माँ। बाड़। माँ। यो रोणा धोणा ना, मेरे आगे ना चलाइए, बताऊं तन्ने मैं। हैं? यो दूध मोल का आवा, मोल का। और डांगर बांधी जब तुझे मैं कर लेगी के? हैं? और वो गैस फूक के धर दी तन्ने इतनी। और दूध और नहीं खड़ी हो सकती। कित याराना चल रहा तेरा? कित याराना चल रहा? कड़े फोन पे बतलाए जा तू, हरामजादी कुलटा। माँ, गलती तो हो गया, मैं साफ कर दूंगी। अरे इसी इसी गलती तू रोज करेगी, तो म्हारे तो दिवाले काढ देगी तू। कड़े जाके मरांगे? माँ, आगे तो ध्यान रखूंगी। इसा इसा तो ध्यान तो रोज रखा है, फिर भी गलती क्यों करो? खड़िया मरा। हरामजादी तू, हैं? के करके छोड़ेगी? हाँ, दर्द हो। क्या मालकिन, मालकिन कर गया इतना? छोड़ दे, मर जाएगी, हाँ, चल दे। दर्द हो। मर जाएगी। अरे इसी इसी तो मार दूं ना। के बात होगी? जब सुलटा हो, स्वर्ग में साथ जाओ मेरा। क्या है? माफी पर इसने छोड़ दे। क्या बात होगी? तू कौन हुआ है माफी मांगने वाला? हैं? और इसके प्रति तू माफी मांगे है? तू क्या चाहवा है? हैं? क्या चाहवा तू? तन्नू, तू लाग जाएगी। अच्छा, तो तेरा मारूं, तो तेरा मारूं, जबर, हैं? तू, अरे दो आना के नौकर, हैं? तेरे बस की भी काम कोन्या। तू के चाहवे है? जिन टुकड़ा पे तू पड़न लाग रहा है ना, पड़े जा। तन्ने हांग्या सी मिल रहे हैं ये, जबान ना काट दिए, ना घेटी में हाथ देकर ना जबान तेरी फेरी ला दूंगी, समझ में आई? और हाँ, दूध का हिसाब किताब कौन करेगा? हैं? अरे यो आंगण में बुआरी निकल रही, आंधी आई थी, मान लिया मन्ने, पर कौन है? हैं? माँ। कौन काटेगा? हैं? एक काम कर कौन दूंगी करेगा? मैं तो सारा काम। अरे ई बी, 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 बी। माँ काट। सारे माँ, माँ जा। तू बोल मन्ना, तू मत ना बोला मेरे स्यामी, तू मन्ने दुश्मन दिखाई देवा है, ठीक है? अरे जब करया करता, करया करता, ये बुढ़ंगड़े तेरे बस की काम करे, तू ये घर ने छोड़ के क्यों ना चला जाता? और टुकड़े मिलना ना तो मैं खा खू के ना कूण में बैठ जाकर, फालतू जबान मेरे स्यामी नहीं और इसके स्यामी तो मेरे ती बोलना नहीं पड़ेगा। माँ, काका की कोई गलती ना है। तो गलती किसकी है? तेरी? अब तेरी? हाँ, वो दूध मेरे पे हिंड्या था भीतर। अच्छा। हाँ, इस पे कौन हिंड्या? फिर तेरे बाप का घर है यो? अरे तेरे बाप का घर है क्या यो? हैं? अरे सब किमे मोल आवे है, मोल। डंगर बांधू ना, तेरे बस की काम करना भी कोनी आ रहा है। समझ में आई तन्ने? कोनी लागी जीजी, फूट गया। कोनी लागी? लाग तो कोना हुआ, कोनी लाग के खिंड रहा है। अरे सारी गैस पे खिंड रहा है, तो खिंड रहा है। तेरे ऊपर ना पड़ा हो दूध, तू जल का ना मरया, अक या जल का ना मरी। वो पतीला गरम था दूध का जी, कोनी लागी पतीला का, जिब खिंड गया। खबरदार, जा आइंदा घर में किमे भी नुकसान हो गया ना, तो दोनों ना जीता मार दूंगी। ना, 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 कोनी हो, ले, ईब साफ कर दूंगा, ईब साफ कर दूंगा। झाड़ू मार सारे का। खड़ी खड़ी मन्ना देख, झाड़ू मार ले, हरामजादी तू, हराम की बच्ची। काम करना बस की नहीं इनका। देसवे बाबा का मन्ना नू दिखावे है। आ कहाँ? म्हारे चोट लागी। ए, तमन्ना। राम राम ताई। हाँ, राम राम बेटी। हाय, ठीक ठाक सै न तू? मैं ठीक सूं, तू बता, तू ठीक सै कि ना, घणी माड़ी होगी? हे बेटी, बस घर गृहस्थी के इसे काम सै। न्यू कहूँ थी बेटी, तेरा सासरा किसा क मिल्या सै? सासरा तो बहुते बढ़िया मिल रहा भगवान की दया तै, मन्ने आण भी ना देते, न्यू कहते थारे बिना मेरा जी कोन लगे। जेबे तो इतने दिन में दिखा सै तू। और लाडो, मैं तन्ने कहूँ बेटी, जिसकी बेटी सुखी, उसका जन्म सुखी। देख, तेरे माँ बाप सुख चैन तै रहंदे होंगे। ये तो है। क्या है कि तो कमी नहीं रखते, कति हाथा पर राखे हैं। ननद भी, मेरी जेठानी भी, मेरी सासू भी, किसे किम्मे तो ऐब कोन्या उसमें भी, कुछ भी। सही कह बेटी, कर्मा के लेख अर उगाड़ उगाड़ देख, आच्छे कर्म करे थी तन्ने किते, जिब जाके इसा बढ़िया सुसराड़ मिल्या सै। ना आजकल छोरियां की दुर्गति होंदी हांडै सै। और बटेऊ के करया करे? वो तो सरकारी नौकरी लग गया। अच्छा है। हाँ, मेरे जाए पाछे। क्या में लग गया बेटी? पुलिस में। ए बेटी, भागवान सै मेरी बेटी, पाँ फेर अच्छा होया सै, जिब सरकारी नौकरी लग गया। न्यू कहा करे बाजे बाजे बालक का पाँ फेर तो इसा हो जा, घर में सारे ठाट बाट हो जा, हर एक आदि का इसा हो जा बेटी, जो घर में हो वो भी खत्म हो जा। जिब्बे तो तेरे इतने लाड करे सब हैं। मेरी जिठानी भी पढ़ाई करे है, और मैं तो न्यू कहूँ भगवान की दया तै वा और नौकरी लाग जा ने, बस कति गंगा नहा लूंगी मैं भी। ए बेटी, देवर जिठानी तो बाहणा बरगी हो सै, जा कोई समझा तो। तेरी जिठानी समझदार सै, जिब्बे तो इतनी कदर करे बेटी। या तो है ताई, मन्ने कति मेरे जेठ जिठानी बालका की तरियां माने है, मन्ने किम्मे भी काम ना करण देते। ए बेटी, बढ़िया से, आजा घर कानी चाल, आज तो तन्ने बढ़िया सी खिचड़ी बना के खुआऊंगी बाजरे की। इब घरा जाऊंगी ना तो मेरी माँ नू कहेगी कड़ा रह गई थी। ठीक से, तो गेड़ा मार लिए और सासरे जाना जी बता के जाइए। मैं सासरे जाऊंगी, दो बात करनी तो आड़े कर ले, फिर पाछे टाइम ना लागे मने। ए बेटी, एक दो तीळ पुचा दूंगी। बस? तो 500 रुपये दे दूं मेरी बेटी ने। अपना सासरे जाके किमे दिखाऊं तो रुतबा है मेरी ताई का भी। अच्छा। अगर मेरी ताई कितना दे सके है। बता के देना से? कुछ ना देना, तो दो चार सुट्टे दे दिए मान तान के, और मन्ने कुछ ना चाहिए। म्हारी राखी तो आप बेबे, इसा घर में बेरा की समझ ये कर। इसे घर में के, मैं तो नू सोचूं किसे की नजर ना लाग जा। अच्छा। अर ना तो आजकल इसे हादसे होने लाग रहे हैं, किते नू बेरा पाटे, सासू ने बहू मार दी, बहू ने सासू मार दी, किते बटेऊ मार दे बहुआं ने। मेरे तो या बात सोच सोच के ना कति रातों रातों नींद नहीं आती। बेटी, धरती पर पाप घणा फैल रहा से, के बना? ये वो आई बात से, जिसकी सोच होगी उसे काम करेंगे। तू जा से तो बेबे चली जा ले, और के करूँ मैं? मन्ने तो बेटी काम करना से, डांगर के जा रहे से जोहड़ के ऊपर, और मन्ने से ना कई बार होगी तड़के छोड़ के आई थी, कदे लिकड़ जा भैंस की तोड़ी। फिर भाभी? वो घर का काम कर बेटी, घर का के थोड़ा काम हो जा से। फिर भाभी कर लेगी, तू क्यों दुखी होने लाग रही? कहन तो लाग रही, आती मन्ने नू कही थी, तू तो माड़ी होगी। ए बेटी, वा तो घर का काम कर ले से, डांगर ढोर का मैं कर लूँ सी इब्बे। नू कुछ ना करे, उसने नू कह्या कर, देख बेबे, थोड़ा काम तो कर ले, थोड़ा मैं कर दूंगी, और क्या होगा? हाथ बटाते रहो, जिंदगी नू ये चाल जाएगी, उसके मन में भी पाप ना आवेगा, तेरे मन में भी पाप ना आवेगा। ठीक से बेटी, ये तो मैं जा सूं, मन्ने वार हो से। देख, तू पहले उसने बेटी बना के रखेगी ना, तो वा तन्ने माँ मानेगी। सही बात है। माँ, ए माँ। माँ, क्या बात होगी? क्यां तै रोण लाग रही है? बेटा, मन्ने तो किते जहर मिलता हो ना, ल्या के दे दे, खा के ना मर जाएंगे, टाइम ते चले जाएंगे ऊपर। माँ, ये बावले वाली बात मत करे। क्या होया, तू मन्ने बता। भाई। और क्यों रोण लाग रही है तू? एक बार बोल लेगी किमे? बस जीना दूभर हो रहा है मेरा तो इस घर में। हाथ जोड़ूं, मन्ने तो किते वृद्धाश्रम में गेर आ, ये टूक तै मन्ने तो दूभर हो रहे हैं। अरे, मैं तो नू सोची थी बालक पाल पोस के बड्डे कर दिए, पर नू ना बेरा था कि ये दिन देखने पड़ेंगे बुढ़ापे में मन्ने। तो माँ, बड्डे कर दिए तो क्या की कमी छोड़ी है घर में, बता? के चाहिए तने? किसने के कही है तेरे तै, न्यू बता मन्ने तू। ना बेटा, तेरे कहन तो मन्ने कोई भी कमी कोना नजर आती। तो फिर कमी क्या ढूंढ में, किसने के कही है? तू मन्ने बता के पड़ोसियां के रोला माच्या किसे गेल्या फिर? मैं तेरे तै के मैं कहूँ तो तू मन्ने बेरा मेरी बात का विश्वास कोनी करे। माँ, किसी बात करे है? जाम दिया, ओड़ जोड़ कर दिया, पाल दिया, पोस दिया। बिना किमे कहे तू सब किमे समझ जाया करती। और आज तू न्यू कहे, अक किमे कहूँगी अर मेरी बात का विश्वास ना करेगा। या बात बोलण से पहले माड़ी भी ना सोची री माँ तने। बेटा, टाइम ऐसा चल रहा है कि सब कुछ सोच समझ के चालना पड़े है। कितने दिन हो लिए मन्ने झेलते, आज दी देर थी मन्ने नुआ तो ना बताई, पर आज तो हद हो ली। माँ, एक तो देख रोवे ना, अर जे तने मेरे ऊपर ना है भरोसा, ना है विश्वास, तो मैं लिकड़ जाऊंगा इस ढूंढ में तै, अर ना तो किते घाल के फांसी मर जाऊंगा। किसी बात करे बेटा? बात मैं करूँ माँ, तू करे है। एक तो रोण लाग रही है, बात के होई है साफ साफ वा ना बताती, गोल गोल घुमा लाग रही है सारी चीजां ने। गोल गोल ना घुमाती, ले। सुणन की हिम्मत राख तो राख ले। तेरी लुगाई ने कति जीणा दूभर कर राख्या है मेरा। ना भले काम करेगी ना, आड़े तो टूक मिलेंगे, ना तो बेशक अपना कटोरा लेकर रोड पे बैठ जा। ना बता दे, मन्ने हाथ जोड़ूं, ये दिन दिखाने तै मन्ने छोड़ आ बाहर, मैं चली जाऊंगी, मैं रोड पे बैठ क्यों चली जाएगी? तेरा घर है यो, और वा कौन होगी जो इतनी बड़ी बड़ी बात मार दे? ढूंढ म्हारा, फैसले लेणी है हम। अक घणी चौधरण बन गई वा फिर। भाई, मन्ने ना बेरा, कौन ते इस घर का मालिक सै अर कौन नौकर है, मैं तो नौकर बना के राख दी नू भली। बगड़ में का झाड़ू काढ दिया, ना काढे पाए तो डंडा के लगा तारूंगी मैं। ये खाल किसकी उतरेगी, वो अब मैं बताऊंगा, ठीक है? ना बेटा, मेरी रोज रोज के काम हो लिए, नू थोड़ी हुआ करे। मेरी वजह से तुम रोला मतना करो। रोला क्या, क्या खातर ल्या राखी है भाई ढूंढ में? काम करण खातर ल्या राखी होगी कि देवी माता है, पूजा करो, राजा महाराजा हुआ किते की। बेटा, वा तो उल्टे नू कहगी अक माँ ने मेरे मारे, के बेरा इसी सी बात बना दे, कदे तू उसकी बात में आ जा। वो है कड़ै, मन्ने एक बार बता। भीतर होगी। भीतर तो मैं आया हूँ, भीतर होंदी तो किमे कहवै नहीं हो, मुंह माथा फूको मेरा। फिर बेरा कोनी बेटा, काम बता के मन्ने, वा तो न्यूए बाहर हांडे सै। बाहर मैं हांडाऊंगा, एक बालड़ दे डग डग करदी मैं घुमाऊंगा। अरे ढूंढ में फैसला ही होगा, इब रहवेगा कौन? बेटा, तू मत रोला कर। माँ, रोला की के बात होगी? रह वहाँ, हम ढूंढ बणा हमने ल्या के, ल्या के बैठी होगी वा। मतलब मुंह तो काढ दे, के डिमांड पूरी करण लागे, वा तो कदी सिर पे खेलगी। कल तो के बेरा के के लत्ते धुवावेगी तेरे बस, सब किमे करवावेगी। बेटा, आज तक मैं सब किमे झेलती आ रही थी, पर इब कोना बर्दाश्त होती। हाथ जोड़ूं, मेरी वजह तै रोला मतना करो, मत अपना घर पाड़ो, मैं तो कूण में पड़ी पड़ी दो टूक खा लूंगी, जिसे मिलेंगे रूखे सूखे। इब कसर के रह रही है माँ? कूण में पड़्या होगा न कूण के खावेगा, इस बात का तो फैसला होगा आज। इस घर के फैसले आज ताईं तन्ने लिए हैं और आगे भी तू ही लेवेगी। बस, मैं तो सारी चाबी ताले उसके हाथ में धर दूंगी। मन्ने कुछ ना चाहिए, दो टाइम की रोटी चाहिए, देणी हो तो वा बता दो, ना देणी वा बता दो। इब्बे सिर पे के खेलण लाग रही है, ताली चाबी चौधर ले पाछे तो वा काबू में ना आवे। कल मन्ने भी न्यू कहेगी फलाणा काम कर ले, धकड़ा काम कर ले। टेम पे किसी चीज का इलाज हो जा ना, तो वो सही रहा करे। और आज पर माँ मन्ने तू रोक मत दिए। बेटा मान जा, मान जा, जावे है ना तो सही बैंड बजा के आइए बेटा, नू ना आ जाइए, रोवे और पड़ोसियां ने सुणा, इसा काम करके आइए बेटा। बस शांति तो जब मिलेगी मन्ने। ओए, के बकण लाग रही थी माँ धोरै तू? के कही है माँ ती? मन्ने के कही है? मन्ने तो कुछ भी ना कही। घणी सूधी मत बणे, झाड़ू काढेगी माँ इस उम्र में? मन्ने कद कही है माँ तै झाड़ू काढ दे? इतनी भोली ना है जितनी बण के दिखावे है। ये डोंडरे मेरे स्यामी ना चाले। ये घर में क्यूकर रहना है, क्यूकर ना रहना, के करना है, के ना करना, म्हारे ऊपर छोड़ दे। ना ये चौधरण बणे घणी। मैं तो क्यां की चौधरण ना बनती अर किसे तै कुछ भी ना कहती। माँ ए मेरे सिर होई रह है, छोटी सी गलती हो जा उस पे मारपीट करने लग सिर्फ तेरी या जबान देख कोड बड़ी है, ना तो किसे साले की सुण के राजी, ना किसे ने समझ के राजी। बस जो मुंह में आई वो बकेगी और जो किमे दिमाग में आई वो करेगी। मैं तो सबकी सुणूं, मेरी कौन सुणे इस घर में? अर आप भी मेरे ते कहण लाग गए आके। और किसने कहूं, तेरी माँ के लोग ने कहूं? उल्टे काम करे खुद और फिर दोष भी और किसे का काढे है। तू बड़ी बढ़िया। मैं गलती ना काढती, पर माँ ने समझाओ, काका खिन्नू पे भी हाथ ठाया आज। अच्छा। अच्छी बात है ये? तो वो है सपोर्टर तेरा, कोर्ट में खड़ी आड़े केस लड़न लाग रही है। सपोर्टर वाली कौन सी बात आ गई? मैं कहूँ मतलब मेरी माँ बोल रहा है झूठ, तू कहण लाग रही है वो सब सच्ची है। आज जो किमे होया ना, वा बात आड़े खत्म हो जाणी चाहिए। दोबारा जै मन्ने माड़ी भी भणक लागी, जै तन्ने किमे बकवास करी ढूंढ में, उल्टी सीधी बोली, किमे काम बताया, काम ना करया, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। इस बात ने ध्यान में रखिए, अपने दिमाग में बिठा लिए। आप मेरी बातों पे विश्वास तो करो, आपने माँ की बातों पे विश्वास हो गया, मैं झूठ बोलण लाग। काट ले इस जबान ने। अक किमे और चाहिए है तन्ने, न्यू बता दे। खुरक रह रही है गात में। जितना आदमी लाड तै बोलो, समझ के राजी कोना। अक तमाशे दिखाण में स्वाद आवे लोगां ती। पड़ोसियां ने कट्ठे कर ले, बुला लिए, किसे ने बुलांदी हो। मैं कोई ए, माती बना रही हो अपना आपने किसे का। साहब, इसकी किमे गलती कोनी। और किसकी गलती है? तू बताओगा, ये म्हारे ढूंढ में के हो रहा है, के ना हो रहा? या न्यू तो तेरा रट्टा ला रही है तोते की ढाल, न्यू तो इसकी गलती कोना। गलती किसकी है और किसकी ना है, वो मन्ने बेरा है, मन्ने करण दे। काम तेरा के है? घर का काम करना। बीच में फासले मत तोड़े, फैसले मत ले, चौधरी ना बाप ना मेरा। मैं तो जी आपके टुकड़िया पर पलूं हूँ, मैं कड़े ज्यादा बोलूँ हूँ। फिर आपकी माँ है ना, वा कलियाबाजी ज्यादा करे है। मेरी माँ के करे है, तू बताओगा के? या थोड़ी थी के ज्ञान देण आली, एक और तू और पैदा हो गया। इके कान में फूक तू तो मारे है, जब पैदा उल्टी सीधी बोल रहे है। और तेरे के पास ही आएगी? टेम तै पहले सब किमे मिलण लाग रहा है, पाँच की जगह तन्ने 10,000 रुपये मिले, रोज तेरी इमरजेंसी हो ही रहे हैं। म्हारे घर में रोले मचवाओगा के? यो एक काम है, इस चीज के रुपये दे। हाँ। मैं कौन कही? तो कह भी मत दिए, बंद रखिए जबान ना अपनी ने। काका को क्यों मारण लाग रहे हो आप? कसर रह रही है के किमे? पेटा ना भरया है? जो कही है ना, उस बात पर गौर करिए, दिमाग में बैठा लिए। बार बार ना कहूँ ये चीज मैं, ना बार मारूंगा, देख सब किमे तेरा। उधर बना दे इसने। गाड़ी आज भी धोनी है जी आपकी। मन्ने धो दे, तले मर ले तू, बोल बाला आया के करना, तू आड़े नहीं पता पहले तो। स्वाद लेना आ के, के माच रहा, जुलूस देखना आ तू। इच्छा हो ले। गेल गेल लाग्या रहेगा बिल्ली की ढाल, गेल गेल के करे, के करे, सूंघदा हांडे जागा। या सूना बाव है, डोंडरे करके मत दिखावे। आड़े, आड़े खड़्या रहिए। इस बुंदा नै भी सारे डिब्बे खराब कर दिए। पहले ही पाणी का टोटा सै राहुल। माँ। हाँ माँ। के बात, के अकेले बड़बड़ाण लाग रही तू? के माँ, माँ करे सै भाई, ये डिब्बे देख, बुंदा नै सारे छिटम छीट कर दिए। तो फिर माँ, ये भी अंधोड़ा हो सै, अर फिर डांगर भी तो उरे आके ना पाणी पीवे, तू खोल दे सै। अरे बेटा, और भर भर बाल्टे मेरे पै तो प्याए को जा ना। तो फिर तू अकेली क्यां तै खाण लाग री, उस सैलू नै गेली लिया और। अरे बेटा, घर में डांगर चार बांध राखे सै, मैं तो थोड़ा बहुत ही डिगाऊं सूं, काम तो सारा वाए करे सै। तो फिर के बात होगी माँ, वा काम में करण खातर ले राखी है। अर तू नू बता, परसों तन्नै 850 रुपये दवाई दुआ के ल्याया था ना, अर माँ तू नू ए काम करी गई ना, तो नू बता तेरा आराम कुकर लागेगा? अरे बावळा बेटा, खाट में बैठी बैठी जमा जुड़ जाएंगी, गोडे काम करण तै रह जाएंगे, माड़ी थोड़ी हांडूं फिरूंगी तो ठीक ठाक भी हो जाएंगी। पर तू कित जा रहा था, नू बता। खेत में तै आया सूं, वो मेरा चाचा मांगे कोनी, छाती भर राखी थी कती, नू ल्या पाणी मैं लगाऊंगा, नू सै फलाणा, नू ल्या थारा तो पिछली बार लाग लिया था। फिर लड़ाई तो ना कर ली? लड़ाई के, इब लड़ाई भी ना करूं माँ, अपणा ही वार सै, पिछली बार भी वे लगा गए थे। बावळा बेटा, तू नू तो देख ले अपणा जाथर के सै, अपणा कौण सै? मेरे एक का तो तू सै, तड़कै सिर फूट जाएंगे, थाणे तहसील हो जाएंगे, कुण संभालेगा? तो फिर माँ हाथ पै हाथ धर के घर नै बैठ जाऊं के? हैं? फसल तो आपां नै चाहिए। अरे बेटा, भगवान आप्पे दे देगा सब नै, जिस ताईं चांच दी सै ना तो चुग्गा भी देगा। तू लड़ाई ना करया कर मेरा लाडला बेटा, तन्नै नू बेरा सै, मन्नै और के दिक्कत सै? एक तू है तो साथ में लेण नै, मैं तो खाट में धरी ए सूं, तेरा और किमे हो गया तो तन्नै बेरा मुश्किल हो जाए घर में। बस डरी जाओ, हैं, और कोई बोलणिया सै घर में तो उसनै नू उसकी जबान बंद कर द्यो सो, यो कोई मतलब होया माँ? बेटा, राड़ तै बाड़ भली हो सै, ठंडा करके खा नै, उसकी गोज में सब गरम रहा करे सै। आगी समझ में? गांठ लगा ले, अक लड़ाई तो किसे गेली करां ए कोन्या। ठीक सै माँ, कोनी करूँ आगे तै लड़ाई, तू राजी रह बस। बस बेटा, शांति का फल मीठा होया करे सै। देख तू, आपां रह जांगे और नू रो पीट के नै, हैं, अर पण भगवान फिर भी दे दे सै, दाणे भी दे सै, रोटी भी दे सै, सब किमे सुथरा सै अपणा। ठीक सै, बस संतुष्टि राख मन में। ठीक सै माँ, जिस तरह तू करेगी ना, उस तरह ही ठीक सै मन्नै तो। अरे बेटा, एक बात और, मन्नै तो छोरी कान तै कसूती भड़क हो रही सै, रोज फोन कर लिया करदी राखी। अरे तो 3-4 दिन हो गए, ना तो उसका फोन मिलदा, ना कोई बात होई सै। तन्नै के फोन मिलवाया था? मन्नै बेटा सालू पे 2-3 बार मिलवा लिया, वा नू ए कह सै माँ, फोन मिलदा ए कोनी। माँ, तू घणी चिंता ना करया कर, मन्नै बेरा सै तेरी लाडली सै वा, अर आए भी 2-3 महीने हुए उसनै, कोई दिक्कत कोनी। अर तू नू बता, उसका कितना अच्छा परिवार रहा है, कोई दिक्कत सै तेरी बेटी नै? कोई बात कोनी, फेर कर लेगी फोन, अर ना ठाया ना उसनै, तो देख कर ना खुद मिलावेगी। अरे बेटा, मैं माँ सूं, फिर किसे किसे डंडूड़े उठ्या करे सैं माँ का बेटा बेटी खातर, हैं? अरे मेरे नू हो रही है, ये बात कर लियो मैं, तू तेरे लिए फोन तो मिला लिए। कोई ना, मैं मिलवा दूंगा और कर लिए तू बात, ठीक सै ना? और चाल घर नै। अच्छा। और के? अरे पाणी लेइए कोई सा सुणा है तो। क्यों? लो साहब। के बात, त्यारे ले बैठा था के? इस टाइम का तो बेरा साहब आपका आओगे, पहले तैयारी कर दिया पाणी की। घर का काम हो गया था सारा? सारा काम हो गया था साहब। ठीक सै, आराम तै कर लिया कर, इब तेरी देही ना रह रही है उसी। एक बात कहूँ तो साहब, बुरा नहीं लागे? मन्नै बुरा क्यों लागेगा भाई? आज ताईं ना लाग्या तेरी बात का बुरा कोई। के बात सै, किमे काम सै? मालकिन सै ना, म्हारे साथ दुर्व्यवहार कर रही है। दुर्व्यवहार कर रही है तेरे गेल्या? इसी के बात होगी? किमे गलती होगी तेरे पे? बोहड़िया पे भी हाथ ठावे है, काम भी करां हां, और ये बात मेरे पे भी ठाण लाग गई। बोहड़िया पे भी ठावे, तेरे पे भी हाथ ठावे है? हाँ मालिक साहब, फिर आप उसनै ना कहियो, नहीं तो फिर मारेगी। नू कुकर मारेगी? और जी तेरे कै दिन तै हो रहे तेरे साथ यो काम? साहब, इब तो एक दिन भी कोन टलदा, रोज झाड़ा लगावे है, भूत सा तार दे सै। अर तू पागल, तन्नै मेरे तै पहले क्यों नहीं बताई? आज बोलण लाग रहा है ये सारी बात। आप तो जी राजा आदमी सो, मैं तो आपका घर का नौकर हूँ, मेरी के हैसियत सै, मैं आपकै आगै बोलूं? यो तो मेरे पाणी सिर पै ऊपर कै चल्या गया जिब थोड़ा बोलणा पड़या। वो सै किधर माँ बेटा? भीतर ही होंगे साहब। अरे शोखी, अरे सुणती कोन्या? बाहर नै आओ दोनों। तेरी माँ किधर है? के हो गया? के कहण लाग रहा है यो? हमनै के बेरा, हम के आड़ै थे, के कह गया? बहू के साथ मारा पीटी करो हो तुम। पागल है के? हम क्यां तै मारेंगे? हैं? मतलब उल्टे काम तो बाबू ये करें अर फेर भरते हैं। इस चाचा नै भरया होगा ये। गई होगी किमे उल्टी सीधी, लाई होगी, लाई लुतरी, यो एक काम है। कोई बात ना बेटा, आज इनकी बात मा रहा है। एक तो चोरी, ऊपर तै सीना चोरी। अरे आगै आगै तो हम काम करते हांडां, अर फेर देख ले के शिकायत लगाण लाग रहे हमारी। कोई ना, आज इनकी बात मैं मान लूं इनकी सारी, पर बेरा लाग जाएगा एक दिन घर में के होण लाग रहा है। देख के बहाने करके दिखा रही है, यो और बड़ा आदमी झूठ बोलेगा। आज नया कोन्या आया इस घर में, सारी जिंदगी लिकड़ गई इसकी उरै। अर तू न्यू कह इनकी बातां में आ गया। आज तक मैंने कदे कोई बात ना कही इनकी सुन के। रोळा ए तो इस बात का है बाबू, सारा खुंड न्यू बाज रहा है अक आड़ै ओड़ जोड़ हो लिया। न्यू बेरा है इनकै दुखदी रग कुण सी है, कुण सी नस पकड़नी है, उड़ै दर्द होगा। मेरे पै 5000 रुपये मांगै था, मैं देण तै नाट गया, रोज के नए नए बहाने। फेर न्यू सोच्या बाबू तै बता दे, घर में बड़ा खुंड, मेरै ना मिले तो बाबू नै कहोगा कि मैंने कि इस पै मिलेंगे। तो इसनै झाड़न का मतलब है, झूठ क्यां तै बोल दे, बोल नहीं, सांस ना पड़ता, ना मांगे रुपये। इन्हें छुछक देगा ना रुपये मांग के, खाण पीण नै इन्हें सारी चीज मिलण लाग रही, लत्ते गाभे मिलण लाग रहे। उस बात का जवाब यो देगा ना, इन्हें 5000 क्यों मांगे थे? अरे यार, इसती भी इसनै न्यू कही थी अक माँ मन्नै रुपये चाहिए, शॉपिंग करके आऊंगी, मन्नै रुपये दे दिए इसती। घर का सारा काम करवावै, काम भी मेरी माँ ए कर दे। बैठी बैठी हुक्म चलावै है, खाण का जी करै वो मारै है फोन में तो ऑर्डर आ जा सब किमे घरां पहुंचे ही तो। क्यों झूठ बोलण ना बेटी, रहण दे बस, तू मतना बोलै। ठीक सै, म्हारे बीच में तो हमनै राड़ जगवाणी थी, वा जगवा दी। माँ, अपणी बात तो कोई मान के राजी कोनी ढूंढ में। के कहण लाग रहे हैं किन्नू ये? ना ठीक कह बाबू, यू चाचा किन्नू भी ठीक कह, या लुगाई जो काल की आई उड़ै, या भी ठीक कह। अरे बोलता कोन्या। क्यों बोलेगा? जवाब हो तो बोले ना। 5000 तुझे मांगे थे। तो फिर मेरे पे मांग सकै था, ये डोंडे करण की क्या जरूरत थी? अब बहू कै मारै सै, मेरे मारै सै, हैं? हफ्ता भर पहले भी मांगे थे तन्नै, जब ना दिए। न्यू दिखै बढ़िया ब्योंत सै, ला दे ढुआ सुसरे का, चारुआं के मन पड़वा दे, फेर तो जी में आवै, वो करिए। अरे बाबू, इनका तो के कोट काढूं, जब तू ना मानता, इनकी मान के मतलब अपनी औलाद पै भरोसा कोन्या। कोई बात ना बेटा, हम तो ये घर नै छोड़ देंगे, चाल चालांगे। अरे, ये काम करेंगी तो तन्नै क्यां खातर राख रह्या हूँ रे? क्या नाम की तनख्वाह दूं मैं तेरे तै? न्यूए देंदा हूँगा ना, अर घर का काम काज अच्छी दाऊं करिए। अर तू ये झूठ कद तै बोलण लग गया? बोल! फ्री का मिलै है ना बाबू, दिखण लाग रहा फ्री का सब किमे, क्यां नै काम करणा, पसीने आवैं काम कर दिया रे। हमारे ही काम करण का, तेरे चाचा मन्नै बता दिया, अगर हाथ जोड़ूं मैं तेरे आगै, ना काम बणदा, टाल कर दे, अपणा आप कर लेंगे हम अरे तो। बेटा। क्या खातर हाथ जोड़ने हैं? नौकर यो सै का पासा? तो नौकर मन्नै तो कदे समझा ना बाबू। Our new भी देखो ना, एक दो काम इसतै कह दियो तो बीच में भाज भाज बड़ै है, किस तै काम क्यों बताओ, तू क्यों ना कर लेती, इसे काम कर। न्यारी चालै, इनकी बात न्यारी चालै है। न्यू तो किमे भी कह दे। एक हो रहे हैं दोनों के दोनों। के कहण लाग रहे हो? हम तू तो बोले ना, बस रहने दे, ठीक सै। अच्छा, थारा दोनों का मतलब यो है सै, थम साचे हो और ये झूठे सैं, ये वो रोण लाग रहे हैं। हम तो झूठे बना दिए। म्हारी तो हैसियत तो कोनी इस घर में रहने की। ये दोनों मालिक हो रहे हैं। खिल्लू, मेरी सुन ले, जै इस घर में रहना सै तो आराम तै रह ले, मन्नै ये चिलत्तर नहीं चाहिए। अर ना गेट तै बाहर बगाण दे, यानी बाहर नहीं लगाऊंगा। सुन गी, बेरा अंतर है, जितना मीठा सूं उतना ए कड़वा भी सूं। नाड़ काटते यानी बाहर नहीं लाऊंगा। चल बेटा, चल लांगे। के लखण सिखाण लाग रह्या तू? के चाल माँ, वो तो बाबू के संस्कार हैं थोड़े। मैं तो मखा बाप जितनी उम्र का है, शर्म कर ली बतेरी। और बेटा, अच्छी बात कोनी किसे की बात माननी। आखिर नै तेरी माँ इनकी बात सुण्या कर। जा कर ले काम। और चाय बना ले जल्दी जाके। वो पौआ हाथ मत मार, जाण दे, किमे बात कोनी। पड़्या है घर नै, इतने साल हो गए, खा लेगा टूक। अरे भेजूं तन्नै खेत में, फेर तेरी उम्र देख के टाल कर दिया हूँ। एक तो तू रोणा बंद कर, हाँ तो मैं कर लूँगी बात। देखिए जीजी, इसा ना हो अक मैं बात घरां करूं अर गलती तेरी ए पा जा। नू के सर घूम रहा है इनका, हमने के किसी चीज की कमी छोड़ी थी? तो इन्हें नू ना दिखता, नौकरी तो इब लाग्या है। हाँ, सब किमे तार दे दे, नू के तनखा, अर कर्जा हो रहा, ब्याह का न घर बनाया न, वो कुण तारेगा? बेशरम हो रहे सैं ये, तू चिंता ना करे, तू रोवे ना, मैं करूंगी बात तेरे भाई ते भी, तेरी माँ ते भी। हाँ, किमे तो काढांगे हल ना, बिचौलियां ने बुलावांगे, भेजांगे उनके घरां। ठीक सै, खा पी ले किमे आराम तै। हाँ, रोना बंद कर, आजा, रोटी पानी खा, फिर गोली ले लिए सर दर्द की। ठीक सै, ले, तेरा आएगा तेरा भाई। ठीक। किसका? राखी का फोन था? राखी का था। अच्छा, माँ नू कहती हो मेरा फोन ने कोन ठांदी, बता, तू आड़ै आराम तै बात करण लाग रही है। आराम तै बात करण की बात ना है, सही कहवै थी थारी माँ, ना मिले थे 2 दिन तक फोन। आज तो बटेऊ वाला फोन तै करया उसने फोन। जब मैंने पूछी ना, के बात हो गई थी, फोन क्यां तै ना मिले तेरे? जब नू कहती, घर में थोड़ा झगड़ा हो गया था बोल्या, और बटेऊ ने फोन फेंक के मार दिया। छोरी धोरै फोन हो तो मिले ना। एकदम इसी के बात होगी। अरे वे तो सही थे, उनकै लड़ाई कद तै होण लागी? उनकै लड़ाई जब तै होण लागी, जब तै तेरी नौकरी लागी है। अरे नौकरी मैं लाग्या, लड़ाई उनके घर में? लड़ाई तो ज्यां तै हो है ना, अक इब तो तेरा भाई नौकरी लाग गया, ब्याह करया जब तो नू है, अक ब्योंत कमजोर था, जिसा हाथ का उत्तर बण्या दिया था। इब जब नौकरी लाग गया तो वा पूर्ति क्यों ना कर रहे? कही मन्नै तो, मैं कहा तेरी सासू के कानां में या बात क्यों ना घाली? अक छोरी भी ब्याही है अगले ने, अगले ने खुद का भी ब्याह करया है, घर भी बनाया है, वो कर्जा तो उतरण दो पहले, फिर आगे अरे छुच्छक होंगे, सौ सौदे होंगे, टूम ठेकरी भी बनवा देंगे। इसका मतलब तो कति गए बीते खानदान के सैं वे। आपां हैं गए बीते खानदान के तो, ये उन्हां नू दिखण लागी, अक अणकै चार ईंट क्यूकर डक री हैं, इनका सुथरा खाणा पीणा क्यूकर हो रहा है, म्हारै क्यों ना यो घर में सब किमे? इब तेरी तनख्वाह सारी तो तू दे दे, तो वे राजी। उन तक हाथ दे दो। अरे मेरी माँ ने नुए वो दहेज, वो दहेज चाहिए उन्हें जो ब्याह में ना मिला। क्या का दहेज देवांगे, जब तो नू कहते हम छोरी ने नुए चुन्नी उढ़ा के ले जावांगे, इब उनके मुंह पाट गए। नू कहवे थी, अक भाभी रोज झगड़ा होवै है, कदे सासू झगड़ै है, कदे सुसरा किमे सुणा देवे है, अर वो बटेऊ, वो बटेऊ के तो पूछे ही ना। काल की भूखी है छोरी, इब तक रोटी ना खाई है। अरे मारी तो नहीं सै उसकै? मारण की तो इसी बात सै, नू कहवे थी हाथ ठा दे इब तो, रोज का काम हो रहा बटेऊ का, चाहे गलती हो अर चाहे ना हो, उसकी माँ भड़कावै है अर वो हाथ ठा दे। अच्छा, उनकी इतनी हिम्मत सै के? मैं बताऊंगा मेरे साले ने। करोगे? फोन करूंगा मैं उसकै धोरै, के कहण लाग रही तू? अच्छा, तू फोन घुमाओगा अर जण वो सुधर जाएगा? उसका दिमाग में गंदगी है, उसमें तो भगवान पे भी ना लिकड़ै वा। क्या तो ना लिकड़ै, 1 मिनट तै पहला काढ दूंगा मैं। ये फैसले ना बड्डे बुड्ढा ने कर लेण दे, चाचे ताऊआं ने कर ले इकट्ठा, समझा आवेंगे जाके। क्यों? चाचे ताऊ के करेंगे? अकेला जाऊंगा मैं, ठीक सै? अरे बात तो सुन मेरी। वो माणस भी कति ना मानता, इसने ना बेरा कोड कहाणी हो सके है ना। हैं? नू बता, ताता खून इसका, वो भी बोलैगा इन्ने ते। क्या करूं भाई? चालू है। हाँ माँ। बेटी, मन्नै तो चिंता हो रही सै, ढींगर इब ताईं कोनी आया सै। सारा दिन गया, के बात रही उड़ै, के ना रही। माँ, बेरा तो मन्नै ए ना पाट्या, मैं तन्नै के बताऊं। ये फोन भी तो आड़ै छोड़ गया, फोन मिलाण की कोशिश करूं, अर बता, फोन भी साथ ना लेके गया। उनका छोका तो तमने बेरा सै, उनने तो आधी अधूरी तो बात सुणी, भाज लिया, ना तो गेल चली जा मैं। बेटी, नू कहा करें, ताते घाम में के बेरा के हो जाया करे सै। तो मन्नै तो या बात समझाई थी, चाचे ताऊआं ने ले जाओ, बिचौलिए ने ले जाओ, पर सुणे भी आदमी, भाज लिया कति। बेटी, नया खून सै, इस ढींगर में छो घणा सै, अर नू नौ बटेऊ इसा ए छोला सै, आपस में कट के ना मर जा, के बेरा के अनहोनी जाग जाएगी। तो माँ, ये मैं तो के बता सकूं, मन्नै तो उनका घर आला फोन पर भी फोन कर लिया, छोरी के ससुराल आला फोन पर भी फोन कर लिया, फोन ठा ही ना रहा। कोई जवाब दे तो बेरा पाटै ना, आखिर बात के हुई है, सुलझ गया मामला, कूड़ चाल लिया, ना चाल लिया, कड़ै सै। सबेरे का रोटी भी ना खा रखी, खेत में तै आया था, नू ही भाज लिया। बेटी, कोई और किसे का नंबर हो, उसकी दौर जिठानी का या और परिवार में तै किसे का, उनका धोरै करके फोन अर पाड़ ले बेरा। हाय माँ, मेरे धोरै क्यूकर होंगे उनके नंबर? तू भी आच्छी बात कर दे है। एक बार छोरी ने कर दिया अपने देवर। हाँ, जाण दे हुए, तन्ने बेरा कोन्या उनका, कदे गई है छोरी घर तै बाहर? तो बेटी, मेरा तो जी ना डट रहा, मैं तो मर जांगी, वो पी पी प्यापी होके ना। एक काम कर ले फिर। हाँ। चाल आपां चालांगे। इस टाइम? बेटी, छोरा तो संभालना पड़ेगा। चलो फिर, चल और तो। के बेरा के होंदा, के हो जाएगा, फिर आपां के करांगे? सही बात है तेरी भी। अरे आज क्यूं वार करण लाग रही है, दोफारा तो उरे कर दिया तने। आ गई, काम भी देखना पड़ा, के रह रहा? खेत में टाइम हो चुका है। उरे नै आ, सुणे। हाथां मेहंदी लाग रही है के? नू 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 झकोड़न लाग रहा है सारे कामां नै तू, हैं? यो तो 1 सेकंड का काम सै, कर करा के दूसरे काम को क्यों ना लाग जाता? और बात सुन ले, हम दोनों जाओ खेत में, ना बेरा कितना टाइम लाग जा। डांगर ढोरां नै पाणी प्या दिए, और घर में जितने भी काम रह रहे हैं, सारे नै पूरे करे पाओगे ना, तेरी देही बधा दूंगी मैं। जितना सै ना तू, उस तै बाध कर दूंगी किमे ना किमे। अरे कर लेगा सारा। हाँ, खेत। सारा काम कर लूंगा। कोन्या करता यो। ठीक है, लातां के भूत बातां तै ना मान्या करे। यो मन्ने बेरा की ढाल मानैगा। चल, चल, छेड़ देनी थी। ठीक। जाके कर ले, हाथ जोड़न तक के ले रहा तू, हैं? हाँ, तो करूँ। रुपया नहीं मिलता क्या तेरे? हाँ, चाल के। अरे रिश्तेदार। रिश्तेदार अपनी इसी तीसी करा होगा। के चाहो सै तू? अरे के बात होगी, क्यों फफाण लाग रहा है? राखी के क्यांतर मारी तने? हैं? सुन्नी सै वा। अरे अक बेच राखी सै हमने। वो ना मारे, क्यों फफाण लाग रहा है? अच्छा? फुला गई नासां ने, मेरे बात तो सुन ले पहला। मैं न्यू कहूँ फालतू ना बोले, समझ गया तू? ले रे। हाँ। एक तो मैं तो लाड तै बोल रहा हूँ, घर आके धक्के मारे, शर्म आवे तने? ना, जा तो तेरी माँ न्यू बोली, झोली करके ना, हमने बस सुख की छोरी चाहिए, हैं? अरे तो मेरे सिर पर क्यों चढ़ दावे है? हाथ पाछे कोन बंध रहे मेरे भी। बात देख रहा तू, मारे ने फिर मेरे। अरे, ये बात मैं है। तन्ने बता दूंगा, समझ गया? कदे बनता हो थोड़ा। हाँ। अच्छा, पहलवान बने। मैं तो मका के करेगा तू? के मैं, हैं? के मेरा बात से? ना मारेगा तू, समझ गया? के है? भाई। बता दूंगा। हाँ। अरे तो मैं तो मका, मानने जा, मानने जा। भाई। अरे, मानने नहीं रहा। भाई। बैग है भी इतनी हाण में, उठ ले ने। भाई। उठ ले ने। राहुल, भाई। बे, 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 छोड़ तुम तार दियाड़े। बे रो रहे हो, मैंने कि मैं सुनता है ना। भाई। भाई, भाई, होगा लंबा लुट गया, ये करण लगा ढूंढ रे। अरे, के हो गया? साहब, यो के कर दिया? तेरे थोड़ी सी भी शर्म ना आई क्या, क्या कर दिया यो गंदा इंसान है? मैं तेरा मारूंगा, कान पर रीट आओगा, के कर दिया, के ना कर दिया, घणी ना चपटे। इतनी बड़ी ना, जब कभी उमाड़ लाग रहा था मेरे लेफ्टिनेंट बात है, जब तीन ना बोली तू। जान तो मार दूंगा। ये भाई भाई। वाली सुनता है ना साला। भाई। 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 राहुल, सुनो के बेटा, खड़ा हो तू। क्या हो गया इनका? राहुल, खड़ा हो। सुनो के। उठ बेटा। सुनो के। ना सुन। क्या हो गया तेरा? किसने कराई हो? सुनकी ने। जब मैं वो माता रोया करती, कोई नहीं सुना। कान का नहीं खड़े हो सारे। रोना तो हमने कर रखा है। और तुमने मेरे आदमी की लाश बिछा दी। शर्म नहीं आती तेरे उस आदमी ने? अयो, आप जोड़ी में टकरा, सुन, निकलो उनसे। तन्ने को मारी ने टक्कर, पागल हो रही हो? भाई, कपा पूरी। सोकी ने पत्थर मारे इसका। मनु को चुप हो जा। आज मैं बोल बाला कोनी रहूं मैं, आज सही कहूंगा जो बात कहूंगा। तू बाहर निकलो, चल। पापी, तेरा सत्यानाश। और आप बाहर निकलो, चलो उनसे। बेटा राम। बाप आया है हो। लाग रे बकवास करू रे। तू इसमें क्या की बकवास हुई? तेरा नमक खाया, तमने काम करया, इसमें के नो रहा है? न्यू थोड़ी हो कि सर फोड़ दोगे। बकवास, बकवास नहीं करने लग रहा, मानू कहूँ। चुप हो जा, नूनन खड़े हो जा, कुण में। बाबू, बस बहुत हो लिया। हमें सबने अपने छोरे की मेल। ओ यार, बहुत। तेरे भी कर दिया, वो तो नूनन हो ले। अरे। चल, जाओ, क्या खड़ी बात देखो। चल, तू भी तेरा ना जी रखता तू रे। हम आप फूक जाएंगे उठा के। आगे चाल के उरे, मेरा ससुरा गाइड साई होए, सारी जिंदगी मेरे खाया, अरे मेरे का निदान दिखाओ से। आगे गए तो। बाबू, गलती होगी बाबू। गलती होगी या? बाबू, मन्ने ना बेरा था। ऐसी ऐसी हम न्यू हो जाएगी। आंदे धक्के मारण लाग गया, फेर छो का बेरा है। आपकी तो औलाद हूँ, आपका ए खून दौड़ै है। ना डटा, छो छो की झाल में पत्थर ठा के मारा गया। बाबू मर गया, मन्ने के बेरा था। बाबू पुलिस आ जाएगी। पुलिस आ जाएगी? बाबू पुलिस पकड़ ले जाएगी। अरे कित तै बचाऊं मैं तन्ने? बाबू एक ए तो औलाद है तेरी, बचा ले, फांसी हो जाएगी बाबू। मत। बिना मौत मर जाएगा। किमे कर बाबू। बाबू। थारे आगे खूब रोया मैं। अरे मान जाओ, मान जाओ। कर बचाऊं तो बचाऊं कुकर तन्ने? मन्ने भी दिखे मेरी एकली औलाद सै। बाबू। फिर या स्यामी लाश पड़ी, इसका के करूं? यो भी तो किसी की माँ की औलाद सै, इसकी माँ का भी कलेजा पाटता होगा। बाबू, किमे वो कह देंगे, कितने रुपये देने होंगे तो रुपये दे दियो। बैठ के कदी दे, आराम से दिमाग ला के सोचो। हाइपर ना हो कदी भी। बाबू, न्यू भूंडा मुंह ना करे बाबू, बोल पड़, कुछ तो बोल। चुप्पी सांस घोटण लाग जाए मेरे। एकला रह लेगा के, न्यू बता दे, ढूंढ में। औलाद ना रहेगी, के काम आओगा ढूंढ? जमीन जायदाद सब किमे बेच दिए। क्यूकरे मना ले, क्यूकरे मानदे हो तो। ये मेरा हाथ तै बात लिकड़ गई। हाँ, वह लिकड़ के गई। मुर्दे ने भी ठा ले जा हाथ की, मैं राह भी घालूं। थारे लखण तो माँ बेटे के मन्ने पहले ही दिख गए थे। बाबू देख, आराम तै, इतना इमोशनल ना हो। देख, पत्थर पड़ा है, यो पत्थर मारा था, मैं कह दूंगा, पांत हलस गया, इसका सिर लाग गया, मर गया यो आपे। अरे, कितनी की झूठ बोलोगे? कद तक अपने मन ने समझाओगे? बाबू, झूठ तै किसे की जान बचदी हो ना, बचा ले तो तेरी औलाद की बात है। आज तो बोल दे झूठ, एक झूठ बोल दे। मेरे बस की कोनी। इब तो जो किमे करेंगे, वही करेंगे। बाबू, तन्ने करना है सब किमे। मन्ने तो करदा प्यार। आंखां आगे या लाश पड़ी सै ना, तो रूह कांप रही है मेरी भी भीतर तै। करूं तो करूं के? शांत हो जा बाबू। एक बड़ ने लाश पड़ी, एक बड़ ने बेटा खड़्या। दो पाटां बीच में पिस रह्या। मर तो मेरी सै ना। अरे जात भी गई, जगात भी गई, साथ साथ औलाद भी गई। यो ढूंढ कितनी आस तै बणाया था। बाळकां की किलकारी गूंजेंगी, खुशहाल परिवार होगा मेरा। मन्ने नहीं बेरा था अक यो दिन देखण खातर आज मैं जिंदा बैठ्या। खोरे खोरे हो गया आज इस महल के। बाबू, इतना लोड ना लेवा दिमाग पे, शांत हो जा, रो ना। बस, एक शब्द भी नहीं बोलेगा इस तक। जो तन्ने जुल्म कर रख्या है, उसकी सजा भुगत। या है तेरी सजा। मैं मेरी माँ ने बुला के ल्याऊं। माँ! नाटी थी मैं, मैं कहा मत ना करा कर इतना छो, मत ना करा कर इतना छो। एक दिन यो छो म्हारे घर ने खा जाएगा। कती लड़ाई नहीं करा करता। और आज कुछ भी ना बचा रे। अरे। भाई की तो कोई गलती ना थी। पर तू तो उड़ै गाडै थी ना, अपने भाई का बीच बचाव ना कर सके थी के? माँ, तू के सोचे, मन्ने बीच बचाव करा नहीं होगा? भतेरी कोशिश करी, पर नहीं धका दी। बहुत बड़ा घर ढूंढा था, बोला मेरी बाहण ऐश करेगी। आड़े तो मेरी बाहण ने गरीबी देखी है, उड़ै के सब क्यां की मौज है। अपनी बाहण खातर उसने सब किमे ढूंढ दिया, बस इंसानियत ना ढूंढ पाया वो। इंसानियत ना ढूंढ पाए। कसाइयां नै जमा भी किमे ना सोची, मेरा एक बेटा मेरा दीवा सा बुझा दिया। मैं के करूंगी, कित जाऊंगी, मैं अपणा बेटा खो के बैठ गई। मन्ने नहीं बेरा, चाहे कुछ भी कर। मन्ने उनते सजा दिवाणी, मन्ने वो आदमी सलाखां पीछे देखणा जिसने मेरा सुहाग उजाड़ दिया। आप न्यू ना कहो कि जाओगी। आप थाने में जाओ और गवाह मैं बनूंगा और मैं बताऊंगा सारी बात। बेटा। हाँ। ये वो गवाही करो, चाहे वो मरो, मेरा तो गया ना, मैं तो फिर भी जिंदे रह गए। इन्हें तो सजा मिलेगी ना। मैं चल पड़ूंगा थाने में, मैं सारी बात बता दूंगा पुलिस ने। देख, कदे तन्ने भी डरा दे, मार पीट के धमका के गवाही तै मुकर जा तू। मैं मर सकूं सूं, मैं जो सच्ची बात है ना, वाए बोलूंगा, मैं झूठ नहीं बोलूंगा। माँ, काका सही कहवे है, चलो थाने में। थाम इन्हें सजा नहीं दिवाओगे ना, ये कदे नहीं सुधरेंगे। थम थाने में चालो और इनका अक्कल लगानी जरूरी है। माँ, एक काम करां, वो तमन्ना का धणी है ना पुलिस में, उड़े चालां, अपने लोग अपनी सुनवाई करेंगे, ना तो मुश्किल हो जाएगी। देख बेटा, तू अपनी जबान पर पक्का रहिए, नहीं तो नहीं बदलूं माँ, आप चलो। राजी है? इब घर का ताला लग गया, या ए चाहो थे ना माँ बेटा? तो मेरा के खोट सै बाबू इसमें? हाथापाई करा था, लग गया सर। और फिर इसने के जानबूझ के करया है? तो इसका के करोगे माँ? वो धक्के मार दिए, ठा के इसने बाहर बगाओ। बेरा ना क्यों लौटा रख्या है, बाट देखेंगे उनकी भी, आवेंगे। किसकी? ना, अरे फूक दो, के किसे ने बेरा पाटेगा? यो है यो। हाँ साहब, यो है। इसे मारा था, पत्थर मारा था सिर में। सिर। थानेदार साहब, पहले बात तो सुन लो। सुन ली सारी बात। तेरा पूरे मोहल्ले में इंक्वायरी करके आया हूँ। यो माणस कईयां ने देख्या आंदा, बाहर जांदा दिख्या, तो हमें तो तेरे घर आ। हाँ तो घर आए थे, नाटै कौन है? छोरी तो गवाह हो रहा है। छोरी तो तेरे भी हत्यारण। रे डाकणे, यो सपोला पाल्या है के तने? रे उसका सुहाग उजड़वा इसके हाथ ते, फिर बेरा पाटेगा तने। तो मन्ने करा के है, मेरे ऊपर इल्जाम लाण लाग रहे। हाथापाई करे थे, पां थलस गया केला, पापड़ पड़े थे, उड़े सिर लागे। अच्छा, रोज म्हारी छोरी ने कूटा करता तू। एफआईआर कट रही है, सीधी फांसी सजा होगी, गवाह यो खड़ा देख। के तो थे कोन्या, एक पापड़ भी ना पड़ा था, सारी सफाई मन्ने कर दी थी जी सवेरे। मैं खुद गवाह हूँ जी, इसने मारा मेरा भाई। ये बोल, या तेरी घरआली होगी ना, या तेरे खिलाफ गवाही देण लाग रही है। राखी, के कहण लाग रही है? झूठी गवाही देगी, पकड़ ले जाएंगे। सब जिंदगी तू जेल में कटेगी मेरी। झूठ ना बोल। आदमी है, यो तो इसका माँ का जाया है। तू अपना आगे तामी सब क्या इन मारे रे? यो भी किसे माँ का लाल था, डाकणे। डस लिया तन्ने मेरा बेटा। चाहे म्हारा घर बिक जाओ, किमे बिक जाओ, इन बाहर नहीं आण दूंगी मैं। गलती होगी, इस तक कोई जाने अनजाने में होगी, दोनों के हाथापाई होगी। इस आंगन में इसकी लाश आओगी, जिस दिन ये फांसी पै टंगेगा ना, तेरे तो वा भी नसीब ना हो देखण में। किसी बात करो। अरे कत्ता है झूठ बोलोगी, डर जाओ इबे। ले जाओ ले। कुछ और कहना है? अपने आप को बुलवा लेंगे उधर। सब। आगे चल। छोड़ दो ना। तू डाकण, तै कित जागी डाकण, हैं? माणस खाणी। बस अपनी भाण ने दुखी ना देख सके था यो, जान छड़के था, तमने तो जान ले ली रे। क्या की कमी छोड़ी थी हमने? तू भी न्यू तड़पेगी, जिस तरह हम तड़पांगे ना, तन्ने अपने बेटे के दर्शन भी नसीब नहीं होंगे। जाओ ना, छोरे ने पुलिस पकड़ के लेगी। हाँ, कि मैं तेरा कढ़वाओगी मुंह तो, उसने कुछ भी जानबूझ के थोड़ा ना करा है। हो गया, हो गया, बात खत्म करो। अरे कत्ता है मेर लेगी, मन्ने तो बता दे कित जाके डटेगी। तन्ने सुहाओ कोनी था नी यो घर, इब खुश है, इस घर का ताला लग गया। अर या बैठी, इस बहू का के कसूर था बेचारी का? आज दोनों घर उजाड़ दिए ना, इसका सुहाग खा लिया और तन्ने अपना खुद का बेटा भीतर गिरवा दिया। इसे दिन का इंतजार कर रही थी ना, आ गया यो पल भी। जो हो गया सो हो गया, चल ना, खड़ा हो ना, जेल में गेर देंगे, फिर म्हारा छोरा लिकड़ के भी ना आ सकता। खड़ा हो ना, चल, एक तो छोरा है अपना। हाल। कुकर खड़ा हो जूं मैं? छोड़्या है तन्ने कोई रास्ता खड़ा होण का, हैं? अरे या भी तो माँ सै। तन्ने इसके गोद्यां में इसके छोरे की लाश गिरवा राखी। अर मेरे तै न्यू कह, खड़ा हो ले। इसका तो मर रहा है, तेरा जीवत सै, अर तू अपणे छोरे तै मिल तो सके है। अर ये सारी जिंदगी रोवेंगे। अरे गलती सारी असल में तो मेरे पे हो रही। मैं उस दिन जै खिन्नू की अर इस बहू की बात मान ल्यूं ना, तो हो सका आज यो दिन ना देखूंगा। फिर मेरे सिर पे भी होणी चढ़ा दी न तन्ने। देखण कुकर दे ये दिन। मेरा जी तो इसा करे है, तन्ने भी जी तै मार द्यूं। खिन्नू, बुला के ल्या परिवार आळां ने, लेके चालांगे इसके गाम, माटी संगवावांगे इसकी। ठीक है साहब।